पूजा बर फूल आदि लेके बहाना गुरुजी ला आज्ञा मांगिस। किस गुरुजी, यदि तोर आज्ञा होतिस तो फूल दल हमन चयन करके ले आतेन। लक्ष्मण जी किहिस, भैया, नानचन काम बर ते कहाँ जाबे, ले न मैं जात हंव। राम जी किहिस, लक्ष्मण, काम ल बिगाड़बे मत, वो फूल फेंके हे ते सुरता हे? हाव, हाव। त राम जी कथे, लक्ष्मण छोटे हे गुरुजी, अइसे कर न, लक्ष्मण कहाँ जाही, तेकर ले मिही भर जात हंव। लक्ष्मण कथे, देख भैया, मुड़ी ल नी उठाय ल केहेस ना, त मैं मुड़ी ल नी उठांव, अउ अब संग में नी लेगबे त पोल ल खोल दूहूं किहिस। हाव। त ओइसन हे त चल, दुनों झन के जोड़ी बने हे। तो गुरुजी के आज्ञा पाके राम और लक्ष्मण जी पुष्प वाटिका फूल बर जात हे और एती बर गिरिजा पूजन जननी पठाई। माता जानकी के महतारी हा पुष्प वाटिका में माता गिरजा के पूजा बर भेजत हे। एला पढ़थों त मोला आजकल के पूजा समझ आथे। आजकल के दीदी मन बिहाव के दिन कहाँ भेजथे वो? ब्यूटी पार्लर, ओमे का कहे के बात। जा बेटी, ब्यूटी पार्लर ले आ जाए रे यार। हव, छोलवा दे मुड़ी कान लगे। लेकिन हमर शास्त्र कथे कि विवाह के समय, अउ इहिंचे के बात नहीं, भगवान कृष्ण के मैया रुक्मणी सन विवाह होइस तो कहाँ से शुरू होय रिहिसे? पूजा करे बर गे रिहिस ना मंदिर में। तो विवाह के समय अपन इष्ट देवी देवता के जरूर पूजा आराधना हो। अइसे तो आज पितर ऊपर बोलना रिहिसे राम के विवाह ला, लेकिन पुष्प वाटिका ही मोर बांटा हे, तेकर सेती मैं ओ डहन ले जात हूँ। और वो प्रसंग छिड़े हे तो मैं कह भी दूं। हम सब जानत हन सज्जनों कि राम और माता जानकी के मिलन के पीछे जे आशीर्वाद हे वो पितर के। अब ये मैं नहीं कहत हंव, मानस के पंक्ति कथे, सात ठन पितर, सात बार ले स्मरण करे हे बाबा तुलसी पितर के। पहला बार कोई भी कार्य करना हो तो देव दनुज नर नाग खग प्रेत पितर गंधर्व ला सुरता करिस। दूसरा बार राजा प्रताप भानु के राज्य में, ओकर राज्य अतका विशाल रिहिस सज्जनों, हजारों बार अश्वमेध यज्ञ, जे काम दुनिया में कोई नहीं करे, वो प्रताप भानु करे धर्म कार्य ला। बाबा तुलसी मानस में लिखे हे कि सुई के नोक बरोबर भी ओकर राज्य में पाप नहीं रिहिसे। अउ उही प्रताप भानु हे जे रावण बनिस। लोगन कथे त अतका धर्मात्मा, राम राज के बाद यदि कोई राज्य रिहिसे त प्रताप भानु के, त ओला कइसे रावण बना दिस? त मैं कथों भैया मोर, हमर गांव, तुंहर गांव, सब गांव में दशहरा के दिन अउ नहीं ते रावण मारे वाला खेलथन, त रावण कोन ला बनाथे गा? अइसे संडेवा काड़ी असन रथे तेला? वो तो मकुट ला खापही त अपने उलन दिही। गांव के रामलीला में भी यदि खेलना हे, त अलवा जलवा रावण नहीं बनाए जाए, ओकरो बर विशेष पात्र खोजे जाथे, अइसे दबंग रहा ऐंठा मेछा वाला, त सहीच के रामलीला म अलवा जलवा रही। इतना धर्मात्मा राजा, जेकर राज्य के वैभव काक सेती, सुर गुरु संत पितर मही देवा। सकल, बाबा तुलसी कथे कि सकल करही सब दिन तिनके सेवा। ये पितर के कृपा रहिसे। धनुष काबर टूटिस? मानस के पंक्ति में, मैं धनुष टोरे बर आज नहीं जाऊं, तेकर सेती गोठियात हंव। देखिस कि भूप सहस दसेकहि बारा, कोई नहीं टोर सकिस, तब का करिस? पूरा मिथिला के नर नारी मन पितर ल मनइस। कथे महाराज, देव पितर, ए महाराज, हमर मन के ऊपर में कृपा कर दे। यदि तोर जरा भी कृपा होही, काबर हमन देखत हन, जे झन आत ते टोरई टोरई हलाल नहीं सकत धनुष ला। राजा जनक हताश हो चुके हे और हताश मन में धनुष कइसे टूटे? यदि प्रतिज्ञा तोड़ दिए जाही, तो हमरे मन के उपहास हे। यदि राजा जनक अपन प्रतिज्ञा से मुकरत हे, तो एकर इज्जत के साथ हमर मन के इज्जत गड़बड़ा जाही महाराज। तो मैं निवेदन करे बर जात हंव, ते एक काम कर देते का, ये धनुष टूट जाय, अउ ओकर बर बंदी पितर सुर सुकृत संभारे, जव कछु पुण्य प्रभाव हमारे। मिथिला के हर नर नारी के मुख से ही निकलत हे, बंदी पितर सुर सुकृत संभारे, जो कछु पुण्य प्रभाव हमारे। तब का हो जाय? तब शिव धनु मुनाल की नाई, तोरेउ राम गणेश गोसाई। अउ वो कृपा होइस देवता के, पितर देव के, लेत चढ़ावत खैचत काढ़े, काहू न लखा देखि सब ठाढ़े। तेहि छन राम मध्य धनु तोरा। ये पितर के कृपा हे। सीता अउ राम जी के, अउ आगे चल के वो बात मैं लाना भी चाहूं, निमि महाराज हा पलक से निवास ल छोड़ दिस ते ओकर पितरे हरे ना। मानस में जब पितर के गोठ आय, यदि जेला अच्छा दमांद चाहिए, तो पितर के कृपा जरूरी हे। पितर हे तेन पलक बरोबर रक्षा करथे। माता कौशल्या वंदना में इही बात किहिस कि जइसे आंखी के रक्षा पलक करथे, उसने करे। तो मैं डहर ला छोड़त हंव। यदि आप ला पार जाना हे, त बिना पितर ला पार लगाए आप पार नहीं जा सको, एकर प्रमाण हे। पितर पार करी प्रभुहि पुनि, मुदित गयउँ लेइ पार। जब तक पितर पार नहीं होही, तब तक राम जी कोई पार लगइया नहीं मिलिस। तो पितर के अतका कृपा हे। आवव, राजा जनक के वो सुंदर से पुष्प वाटिका, जेला जिहां मैं सुने हंव, उहां के विशेषता, उहां कोई अंदर में पुरुष नहीं जाय। माता पार्वती के जे मंदिर रिहिस ना, उहां केवल माता पार्वती रिहिस, भगवान शंकर नहीं रिहिस हे। यहां तक वो मंदिर ला केवल महिला मन बर प्रवेश अउ पुरुष के प्रवेश वर्जित लिखाय रहय। अब जे वाटिका के चर्चा होथे, अब एला, अब तक के ह गोठ हे, भूमिका हे, पुष्प वाटिका म काबर जात हे, मूल बात ए हे कि मिथिला नगर के हर नर नारी देखे रिहिस भगवान राम ला, लेकिन जेला देखना रिहिस हे ते माता जानकी राम के दर्शन नहीं कर सके। अउ जे राम जेकर बर आहे, हालांकि राम अउ सीता अलग नो हे, गिरा अरक जल बीच सम, लेकिन लीला में मिलन तो होना हे। तो जेला देखे बर आहे, जेकर से मिले बर आहे, तेकर दर्शन नहीं करे हे। त ये पुष्प वाटिका मिलन हा एक योजना हे कथे। ओती बर गुरु महाराज भेजिस, एती बर महतारी भेजिस। अउ ये प्रसंग के सबसे बड़े विशेषता मैं ये कहना चाहत हंव, दुनिया के जतका कन ग्रंथ हे, मानस से लेके तेम कोई कर पुष्प वाटिका प्रसंग है ही नहीं। दुनिया में हमर जतका ग्रंथ हे मानस ल लेके, कोनो मेर पुष्प वाटिका नाम के कोई प्रसंग है ही नहीं। ये बाबा तुलसी के क्रांति हे सज्जनों, मानव समाज बर। अउ कइसना क्रांति, का चाहत हे तुलसीदास जी लिख के? पहिली जमाना में ये होय, जब बेटी बेटा के विवाह हो, तो दाई अउ ददा हा अपन मन के फैसला कर देतिस। हमन अपन कान में सुने हन, सियान मन कर ले कहा, "ओ टूरा जानेच नहीं रे, लौठी धर रहा हे, तेमे नाप के लाड़ रिस कहे, तोर दादी ला कहे।" तो पहिली जेकर साथ जेकर बिहाव होही, वो कन्या वर ला नहीं पूछे जाय अउ बिहाव हो जाय। आज जागरूक समाज किहिस कि ये तो परतंत्रता हे। भाई, जेकर साथ जेकर जिंदगी बसना हे अउ वो लड़की लड़का एक दूसर ला पता नहीं हे, त ये निश्चित रूप से परतंत्रता हे। तब बाबा तुलसी क्रांति लइस और कुछ समय अभी-अभी अइसनो देखे बर मिलिस, जब से फिल्मी दुनिया के चक्कर आहे। फिल्मी दुनिया के अच्छा चीज ला आदमी नइ धरे, जेमे संस्कृति संस्कार देखाय जाथे, केवल विज्ञापन ओकर माध्यम बनथे। देखत भर रंग, ये रिश्ता क्या कहलाता है, कुछ नहीं कहला रहा है, विज्ञापन आ जाय। लंबे काले घने बालों के लिए, बालों को रेशमी और मुलायम बनाने के लिए इतना तेल बेचत जूही चावला, ओकर घर वाला चेंदवा परे हे आज। हव जी, कुछ नहीं कहला हे, हमन कहाँ भुलाएन। एक कन होही फेर झम ले विज्ञापन, फेयर एंड लवली लगाएं, 15 दिन में करिया से गोरिया हो जाएं, सुक्खा लबारी बहिनी। 15 दिन में कोई चुपरही तहन पड़ा जही वो। जान इंग्लैंड में बेचबे, दक्षिण अफ्रीका में। तुमन ला विश्वास नहीं होही, हमर घर एक महीना होगे लगात। मैं जाके देखथों नहीं त हमर बछरू करिया करिया छे आज। त बस हमन इही ल देखथन। मैं ये कहना चाहत हूँ, जे फिल्मी दुनिया के सोच हे, वो केवल संस्कृति बिगाड़े के एक योजना बने रहिस सज्जनों पहिली। कि जितना युवा मन के दिल में संस्कार ला बिगाड़ो, भारत संस्कार के कारण ही जिंदा हे। मैं बहुत निवेदन शुरुआत कर रहे हूं, संस्कार के कारण ही भारत में महानता हे, एकता हे। ये संस्कार बिगड़ गे तब का होथे? आज उही फिल्मी दुनिया के देन ए। पहिली जमाना में दाई ददा नी पूछे, अब के टूरी टूरा मन नी पूछे, बिहाव कर लेथे। त का ये स्वतंत्रता ए? ये स्वच्छंदता ए। तब बाबा तुलसी किहिस कि परतंत्रता अच्छा नहीं, स्वच्छंदता अच्छा नहीं, जीवन में स्वतंत्रता होना चाहिए। और ये हरे स्वतंत्रता के प्रसंग, जेकर नाम हे पुष्प वाटिका। दाई ददा पसंद करे, लड़की लड़का भी एक दूसर ला देखे, पर पुष्प वाटिका प्रसंग के इतना मर्यादा कि माता जानकी अपन दिल दे दिस राम ला, लेकिन इकरार नहीं करिस। भगवान राम जानत हे जानकी के मन में का हे और राम के मन में जानकी बर का हे, लेकिन भगवान राम इतना मर्यादित कि माता जानकी से बात भी नहीं करिस। और विवाह में कोई अड़ंगा नहीं, जे माँ बाप चाहे उही होहे विधि पूर्वक। तो बस बाबा तुलसी समाज के बीच एक युवा मन बर ये संस्कार।